पूज्य स्वामीजी को प्रणाम। मंचरे मो सहित अच्छा आमर अग्रज बड़ भाई गुरु प्रोफेसर फकीरमोहन साहू बंधु एवं मोठार अग्रज मोर अग्रज वैष्णव बाबू आठी शिविर में जोग देइथिबा सान भाई भौणी माने एवं गुरु एवं गुरुमा माने जहाँ कार्यसूची मत 20 मिनिट दि जाइए तारी भितर मु किछि कथा कहि। यही अनुष्ठान ना हूँ श्रुति न्यास। श्रुति कौन आपण मैंने समस्ते जानते ये वेद उपनिषद आदि शिक्षार गोटे अनुष्ठान। तेणु मुझे स्वामीजी मत कहले जे आम चाहूँ आम गोटे विद्यार्थी शिविर आयोजित होची आपन टिके आसते मु तुरंत हाँ मारिली। कारण स्वामीजी को मु शुणी देखी पाखर सहित कथा सकारात्मक चिंतन बाबद मु परिचित। तेणु मु कहली मुझे विभिन्न समय व्हाट्सएप इत्यादि फेसबुक रे तांकर देखे जे ये अनुष्ठान केमती धीरे धीरे गढ़ी उठुची। तो सी जहाँ कहते यही अनुष्ठान बर्तमान गुरुची आगामी दिन में निश्चित भाव में ठिया हम आम मैंने समस्ते विशेषकर मुझे समस्ते बोधे गाँव में बढ़ीचु। आम बेले एसी तो दूर कथा इलेक्ट्रिसिटी नाला विद्युत नाला गाँव में आमने लंठन आलुरे पाठ पढ़ीचु एवं संध्या पर मत लंठन जल पाठ पढ़ीचु। तेणु एपरी एक परिस्थिति परिवेश सहित अभ्यस्त होबार कौन असुविधा ना। मुझे मत जो ऑफिस रे बसे काम करे सेठी एसी अच्छी किंतु एसी खूब कम चलाए। अधिकांश समय झरका द्वार खोला रखिक बसता है कारण बाहर पवन बाहर आलुओ बाहर दृश्य आखिरे पड़ू थाए तारी भितर आम मैंने काम करूँ। तेणु ये परिवेश बहुत भल लगुच कौन असुविधा अंततः मो पक्षे मो पाई ना। मुसवा आगु भावुली जे मु कौन कहबी जेहेतु पिला माने अछंती तांकर अभिभावक माने अछंती स्वयं स्वामीजी अछंती वैष्णव बाबू आसवे फकीरमोहन आज्ञा आसवे बोली मुझे जानी नी ये जानी। तेणु भाविली जे मु आगु पिलांपाई जो मु प्रजातंत्र में काम करुँगी तो गोटे मीना बजार पत्रिका बाहर मु साहित्य पत्रिकार साहित्य पृष्ठार दायित्व थी और तार मीना बजार जो पिला पत्रिका तार दायित्व में थी। परवर्ती काल में पौरुष पत्रिका अच्छी से गोटे पिला विभाग 32 पृष्ठार आम रखीचु नियमित भाव से प्रकाश पाँच। मुझे गप पिलांपाई लिखी जोड़े छोट छोट बही बाहर प्रजातंत्र जो काम करुँगी से 10 कहानी लिखी से मीना बजार में सी मत गोटे बही है। पुराण देवदेवी मान गोटे बही है। पृथ्वी इतिहास पिलांपाई धारावाहिक भाव पौरुष लिखी गोटे गोटे शब्द को नहीं इतिहास लिखाई मेसोपोटामिया ये गोटे शब्द ताकू नहीं तार कहानीटा लिखाई सेमती पृथ्वी इतिहास सरी जाइए बही है एवं भारत इतिहास पौरुष चली शब्द इतिहास गोटे गोटे शब्द को नहीं मुझे पिलांपाई केतोटी प्राय 13-14 गप लिखी से सब वेद उपनिषद कहानी को नहीं वेद उपनिषद जो पिला कथा कहु नहीं कहानी छोट छोट कहानी लिखी ताकू नहीं 2टी बही प्रकाश पाई। ए बही बहु वर्ष तले प्रकाश पाई एवं भी से मिलूँ 2 भाग में प्रकाश पाई। ता ना हूँ तुमरी परी पिलाटी तुमरी परी पिला कथा से प्रकाश पाई। तेणु मुझे भावुली जे किसी बड़ बड़ कथा कही लाभ नहीं से गप कहवा गप शुणा ताहले भल लगे। एथे को कहानी अच्छी प्रथम भाग में अच्छी नचिकेता समस्ते जानते नचिकेता कहानी
ଯମରାଜାଙ୍କ ସହିତ ସିଧାସଳଖ ସେ କଥା ହେଇଥିଲା ଏବଂ ଯେଉଁ କଥା କେହି ନ ଜାଣିଥିଲେ ସେ ପ୍ରଥମେ ଯମରାଜାଙ୍କୁ ପଚାରି ସେ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ସବୁ ମଧ୍ୟ ପାଇଥିଲା। ସେମିତି ସତ୍ୟକାମ, ସେମିତି ଧ୍ରୁବ ତପସ୍ୟା କରି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ପାଇଥିଲା। ଆରୁଣୀ କାହାଣୀ ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି। ଗୁରୁ ଗୁରୁ ଭକ୍ତିର ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ସବୁବେଳେ ଦିଆହୁଏ। ସେମିତି ଶ୍ଵେତକେତୁ ଗୋଟେ କାହାଣୀ ଅଛି, ଗୋଟେ କଣାଦଙ୍କ କଥା କୁହାଯାଇଛି। ସେ ଛୋଟ ପିଲା ଥିଲେ, କିପରି ଧୀରେ ଧୀରେ ବଡ଼ ହେଲେ। ତାଙ୍କର ସେଇ ସବୁ ଛୋଟ ପିଲା ଭିତରେ ଗୋଟେ ବଡ଼ ସମ୍ଭାବନା ରହିଛି ଏବଂ ତାର କିଛି କିଛି ଝଲକ, କିଛି କିଛି ସୂଚନା, କିଛି କିଛି ସଂକେତ ଆମେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ପିଲାଦିନରୁ ପାଇଥାଉ। ସେହି ସବୁ କାହାଣୀକୁ ନେଇ, ସେହି ସବୁ ସତ୍ୟ କାହାଣୀକୁ ଦେଇକରି ଆମର ପୁରାଣ ବେଦ ଉପନିଷଦ ଥିବା ସେ ପିଲାମାନଙ୍କ କାହାଣୀକୁ ନେଇ ଏଗୁଡ଼ିକ ମୁଁ ଲେଖିଛି। ସେମିତି ସୁନଶେଫ, ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କର ଜୟନ୍ତୀ ଏବେ ଗଲା, ଏକଲବ୍ୟ, ଚରକ, ସାନ୍ଦୀପନୀ, ପ୍ରହ୍ଲାଦ, ଏସବୁ କାହାଣୀକୁ ମୁଁ ଲେଖିଛି। ତେଣୁ ମୁଁ ଭାବିଲି ଏଇଥିରୁ ଗୋଟିଏ ଯଦି ସମ୍ଭବ ଆଉ ଗୋଟିଏ କାହାଣୀ ମନରୁ କହିବି, ନହେଲେ ଗୋଟିଏ କାହାଣୀ ଭିତରେ ବୋଧହୁଏ ସମୟ ହେଇଯିବ। ମୁଁ ଯେଉଁ କାହାଣୀଟି ବାଛିଛି ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ, ସେ କାହାଣୀର ନାଁ ଶ୍ଵେତକେତୁ। ଶ୍ଵେତକେତୁ କେତେ ଜଣ ଜାଣିଛନ୍ତି? ଜାଣିଛନ୍ତି କେହି? ଯଦି କେହି ଜାଣିଥାନ୍ତି ହାତ ଟେକିବେ। ବୋଧହୁଏ ଜାଣିନାହାନ୍ତି। এই ଶ୍ଵେତକେତୁ କାହାଣୀଟି ବୃହଦାରଣ୍ୟକ ଉପନିଷଦରେ ଅଛି। ପ୍ରଥମେ ବେଦ ଲେଖା ହେଲା, ତାପରେ ଉପନିଷଦ ଲେଖାଗଲା। ଉପନିଷଦ କ'ଣ? ଆଜି ତୁମେମାନେ ସମସ୍ତେ ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କ ପାଖକୁ ଆସିଛ। ଉପନିଷଦ ହେଉଛି ଗୁରୁଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇ ତାଙ୍କ ପାଖରେ ବସି ତାଙ୍କଠୁ ଏଇ ଗହନ ତତ୍ତ୍ୱ କଥା, ଏ ଯେଉଁ ପରମାତ୍ମାଙ୍କର ବନ୍ଦନା କରାଗଲା, ପରମାତ୍ମାଙ୍କ କଥା ହେଲା, ସେଇ ସବୁ କଥା ଜାଣିବା। ବେଦ ଯେହେତୁ ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିବେ ନାହିଁ, ତେଣୁ ଛୋଟ ଛୋଟ କାହାଣୀ ମାଧ୍ୟମରେ ବେଦର ଜ୍ଞାନକୁ ସହଜରେ ବୁଝିବା ପାଇଁ ଉପନିଷଦର କାହାଣୀ ଗୁଡ଼ିକ ସୃଷ୍ଟି ହେଲା। ସେମିତି ଗୋଟେ କାହାଣୀ ହେଉଛି ଶ୍ଵେତକେତୁ। এই ଶ୍ଵେତକେତୁର କାହାଣୀଟି କେଉଁଠି ଅଛି ନା ବୃହଦାରଣ୍ୟକ ଉପନିଷଦରେ ସେ ଶ୍ଵେତକେତୁର କାହାଣୀଟି ଅଛି। ସେ କାହାଣୀଟି ବହୁତ ସୁନ୍ଦର କାହାଣୀ। ଯେତେବେଳେ ଶ୍ଵେତକେତୁ ଛୋଟ ପିଲାଟିଏ ଥିଲା, ଶ୍ଵେତକେତୁ କିଏ ସେ କଥା ଟିକେ କହି ରଖିବା ଦରକାର। ଯେଉଁ ଆମର ଆରୁଣୀ, ଯିଏ ଗୁରୁ ଭକ୍ତି ପାଇଁ ତାଙ୍କ ନାଁ ସବୁବେଳେ କୁହାଯାଏ। ଥରେ ରାତିରେ ବହୁତ ଜୋରରେ ବର୍ଷା ହେଲା, ଗୁରୁଙ୍କ କ୍ଷେତରେ ଯେଉଁ ହିଡ଼ ଭାଙ୍ଗିଗଲା, ଭାଙ୍ଗିଯାଇ ପାଣି ସବୁ ବୋହି ଯାଉଥିଲା। ସେଠାରେ ସବୁ ପାଣି ବୋହିଗଲେ ତ ଫସଲ ମରିଯିବ, ତେଣୁ ସେ ବନ୍ଧ ବନ୍ଧାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲା, କିନ୍ତୁ ଯେମିତି ଦେଖିଲା ଯେ ନିଜେ ବନ୍ଧ ବାନ୍ଧି ପାରିବ ନାହିଁ, ସେ କ'ଣ ନିଜେ ସେଇଠି ବନ୍ଧ ଭଳିଆ ଶୋଇପଡ଼ିଲା। ସବୁ ପିଲା ଫେରିଛନ୍ତି, ଦେଖିଲେ ଗୁରୁ ଯେ ସେ ଆରୁଣୀ ଫେରିନି, ତାକୁ ଖୋଜି ଖୋଜି ଗଲା ବେଳକୁ କାଳେ ବିଲରୁ ପାଣି ସବୁ ବୋହିଯିବ, ସେ ଏଠି ହିଡ଼ ନାହିଁ, ନିଜେ ହିଡ଼ ହୋଇ ଶୋଇଯାଇଛି। ସେଇ ଯେଉଁ ଆରୁଣୀ, ସେ ବଡ଼ ହୋଇ ଉଦ୍ଦାଳକ ଋଷି ହେଲେ। ସେଇ ଉଦ୍ଦାଳକ ଋଷିଙ୍କ ପୁଅ ହେଉଛି ଶ୍ଵେତକେତୁ। କ'ଣ ଉପନିଷଦରେ ସେଇ କାହାଣୀ ଅଛି। ଶ୍ଵେତକେତୁଙ୍କ ଘରେ ତାଙ୍କର ବାପା ଯିଏ ଆରୁଣୀ, ତାଙ୍କ ନାଁ ଉଦ୍ଦାଳକ, ସିଏ ଛୋଟ ପିଲାବେଳେ ନିଜେ ତାକୁ ନ ପଢ଼େଇକିରି ସେ ଗୋଟେ ଗୁରୁକୂଳରେ ନେଇକରି ଶ୍ଵେତକେତୁକୁ ଛାଡ଼ିଲେ ପାଠ ପଢ଼ିବାକୁ ଏବଂ କହିଲେ ତୁ ସେଇଠି ରହ, ତତେ ଯେତେବେଳେ 24 ବର୍ଷ ହେବ, କେତେ 11-12 ବର୍ଷରୁ ନେଇକରି ବ୍ରତ ଉପନୟନ କରିକିରି ଗୁରୁଙ୍କ ଗୁରୁକୂଳରେ ଛାଡ଼ି ଦିଆଯାଏ। ସେଠି ସେମାନେ ପାଠ ପଢ଼ନ୍ତି, ବେଦ ଉପନିଷଦ ଇତ୍ୟାଦିରେ ଜ୍ଞାନ ଅର୍ଜନ କଲା ପରେ ସେତେବେଳେ ତ ଏଇ ଯେଉଁ ଆଧୁନିକ ପବ୍ଲିକ୍ ସ୍କୁଲ ଭଳିଆ ନଥିଲା, ଅନ୍ୟ ନଥିଲା, ଗୁରୁକୂଳକୁ ଯାଇକରି ସବୁ ପାଠ ପଢ଼ୁଥିଲେ। ସେଇଠି ତାର ବାପା ତାକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ, କହିଲେ ତୁ ଯା, ଆମ ବୟସରେ କେହି ବେଦ ସେମିତି ବିଧିବଦ୍ଧ ଭାବେ ପଢ଼ିନାହାନ୍ତି, ତୁ ସେଠି ବେଦ ଉପନିଷଦର ଜ୍ଞାନ ହାସଲ କରିକିରି ତତେ 24 ବର୍ଷ ହେବ ତୁ ଫେରିବୁ। ସେତେବେଳେ 24 ବର୍ଷ ତାକୁ ହେଲା, ସେତେବେଳକୁ ସବୁ ଜ୍ଞାନର ଯେତେ ଗନ୍ତାଘର ସିଏ ସବୁ ଜାଣିଯାଇଛି, ଗୁରୁ ତାକୁ ସବୁ ପଢ଼େଇ ଦେଇଛନ୍ତି। ତା ମନରେ ବହୁତ ଗର୍ବ ଯେ ମୁଁ ଏତେ ଜ୍ଞାନ ଜାଣିଛି, ମୋ ଭଳିଆ ଜ୍ଞାନ ମୋ ବାପା ବି ଜାଣିନାହାନ୍ତି, ଆଉ କେହି ଜାଣିନାହାନ୍ତି। ତେଣୁ ଯିଏ ଭଲ ପାଠ ପଢ଼ୁଥାଏ କ୍ଲାସ୍ରେ, ତା ମନରେ ଟିକେ ଗର୍ବ ଥାଏ। ଯିଏ ମାଟ୍ରିକ ପରୀକ୍ଷାରେ ଆମ ବେଳେ ବେଷ୍ଟ 10 ଥିଲା, ପ୍ରଥମ 10 ଜଣଙ୍କ ଭିତରେ ରହିଯାଏ, ତା ମନରେ ଗର୍ବ ହୋଇଯାଏ। ଏବେ ତ ପ୍ରଥମ 100 ଜଣ ରହୁଛି, ତେଣୁ ସେ ତା ଚାଲିଟା ବଦଳିଯିବ ରେଜଲ୍ଟ ବାହାରିଲା ପରେ।
ସେ ତ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ଠାରୁ ଭିତରେ ନୁହେଁ, ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ଉଚ୍ଚରେ, ଏମିତି ଭାବନା ଆସିଯାଏ। ଯେତେବେଳେ ସେତକେ ତୁ 24 ବର୍ଷ ହେଲା ଯାଏ ପାଠ ପଢ଼ିକରି ଆସିଲା, ତା ମନରେ ଗର୍ବ ବହୁତ ହେଇଯାଇଛି ଯେ ମୁଁ ସବୁ ପାଠ ଜାଣିଯାଇଛି, ମୋତେ ଯିଏ ଯାହା ପଚାରିବ ମୁଁ ସବୁ ଉତ୍ତର ଦେଇଦେବି। ଯେତେବେଳେ ଘରକୁ ଫେରିଲା, ତାର ହାବଭାବ ଦେଖିକି ତା ବାପା ବହୁତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲେ, କହିଲେ ଇଏ କ'ଣ ଟିକେ ପାଠ ପଢ଼ିଛି ବୋଲି ତାର ଏତେ ଗର୍ବ। ତାକୁ ଦିନେ ପାଖକୁ ଡାକିଲେ, କହିଲେ ମୁଁ ବୁଝୁଛି ତୁମେ ଗୁରୁକୁଳ ଯାଇଥିଲ, ତୁମକୁ ମୁଁ ପଠାଇଥିଲି, ତୁମେ ସବୁ ବହୁତ ପାଠ ପଢ଼ିକରି ବେଦ ଉପନିଷଦ ଆଦିରେ ପୁରା ସବୁ ଜ୍ଞାନ ହାସଲ କରିଦେଇଛ ବୋଲି ତୁମେ ଭାବୁଛ, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ ଜ୍ଞାନ ମୁଁ ଭାବୁଛି ତୁମେ ବୋଧହୁଏ ଜାଣିନ, ତୁମେ ସେ ଜ୍ଞାନଟି ଜାଣିଛ କି? ସେ ପଚାରିଲା କେଉଁ ଜ୍ଞାନ? ବାପାକୁ ପଚାରିଲା। ତା ବାପା କହିଲେ ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ହାସଲ କଲେ, ତୁମର ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ହେଲେ ତୁମେ ଅଦେଖାକୁ ଦେଖିପାରିବ। ଭଲ କରି ଶୁଣ, ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଲାଭ ହେଲେ ତୁମର, ତୁମେ ଅଦେଖାକୁ ଦେଖିପାରିବ, ଅଶୁଣାକୁ ଶୁଣିପାରିବ ଏବଂ ଅଜଣାକୁ ଜାଣିପାରିବ, ସେଇ ଜ୍ଞାନ ତୁମର ଅଛି କି? ଯେତେବେଳେ ବାପା ତାକୁ ଏଇ ପ୍ରଶ୍ନଟା ପଚାରିଦେଲେ, ତାର ବୁଦ୍ଧିବୃତ୍ତି ସବୁ ହଜିଗଲା। କହିଲା ମୁଁ ଏତେ ଜ୍ଞାନ ହାସଲ ବୋଲି ଗର୍ବ କରୁଛି, ସତରେ ତ ମୁଁ ଏ ଜ୍ଞାନଟା ଜାଣିନି। ସେଇଠୁ ସେ ପଚାରିଲା ଯେ ବାପାକୁ ପ୍ରଣାମ କରି କହିଲା, ଆଜ୍ଞା ବହୁତ ଜ୍ଞାନ ସେଠି ଗୁରୁ ମୋତେ ଶିଖେଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏଇ ଜ୍ଞାନଟା ମୁଁ ଶିଖିନି, ତେଣୁ ଆପଣ ମୋତେ ସେଇ ଜ୍ଞାନଟା ଦିଅନ୍ତୁ। ତେଣୁ ବାପା ତାର ଦେଖିଲେ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ପିଲା ଏ କଥା କହୁଛି, ତାପରେ ଯେଉଁ ଜ୍ଞାନର ଗର୍ବ ଥିଲା, ଯଦି ସେଟା ଜ୍ଞାନର ଗର୍ଭଟା ନ ଭାଙ୍ଗିବ, ଗୋଟିଏ ପିଲା ଏ କଥା କେବେ କହିବ ନାହିଁ। ତେଣୁ ସେ କହିଲା ମୁଁ ସେଇ ଜ୍ଞାନ କ'ଣ ଆପଣ ମୋତେ କୁହନ୍ତୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସେ ଜ୍ଞାନ ହାସଲ କରିବାକୁ ଚାହେଁ। ତେଣୁ ଉଦାଳକତାକୁ ବୁଝେଇଲେ, ପାଖରେ ବସେଇକରି ବୁଝେଇଲେ। କ'ଣ ବୁଝେଇଲେ ନା, ତୁମେ ଯଦି ଟେଳାଏ ମାଟିକୁ ଜାଣିବ, ଯଦି ଟେଳାଏ ମାଟିକୁ ଜାଣିବ, ଆମେ ଯେତେବେଳେ ମାଠିଆ ଦେଖୁଛୁ ଆମେ ଭାବି ପାରୁନୁ ଯେ ସେଟା ମାଟିରୁ ତିଆରି ହେଉଛି, କିନ୍ତୁ ସେ ମାଟିରୁ ତିଆରି। ଆଜିକାଲି ତ ସବୁ ଷ୍ଟିଲ୍ ଅନ୍ୟାନ୍ୟ ବାସନରେ ରୋଷେଇ ହେଉଛି, ମାଟି ବାସନ କେହି ଦେଖିନାହାନ୍ତି। ମାଟି ହାଣ୍ଡିରେ ଭାତ ରନ୍ଧା ହେବା ବୋଧେ ଆଜିର ପିଲା କେହି ଦେଖିନଥିବେ, କିନ୍ତୁ ଆମେମାନେ ଦେଖିଛୁ। ଆମ ବେଳେ ମାଟି ହାଣ୍ଡିରେ ଭାତ ରନ୍ଧା ହେଉଥିଲା, ମାଟି ହାଣ୍ଡିରେ ପଖାଳ ହେଉଥିଲା, ତାର ସ୍ୱାଦ ବହୁତ ବଢ଼ିଆ। ସୁରେଇରେ ପାଣି ରଖା ହେଉଥିଲା, ଏବେ ସବୁ ଫ୍ରିଜ୍ରୁ ପାଣି ଆଣି ପିଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୁଁ ଆଜି ବି ଗୋଟେ ମାଠିଆ ରଖିଛି, ସେଇଥିରେ ମୁଁ ବର୍ଷକ 12 ମାସ ଫିଲ୍ଟରରୁ ପାଣି ଆଣି ମାଠିଆରେ ରଖେ, ମାଠିଆର ପାଣି ପିଏ। ତେଣୁ ତ ବାପା ଟେଳାଏ ମାଟି କହିଲେ, ଚାଲ ଟେଳାଏ ମାଟି ଆଣେ। ସେ ଯେ ଟେଳାଏ ମାଟି ଆଣିଲା, କହିଲା ଏଇ ମାଟିଟାକୁ ତ ଯଦି ତୁ ବୁଝିପାରିବୁ, ତୁମେ ବୁଝିପାରିବ, ତାହେଲେ ଏଇ ମାଟିରେ ଯେତେ ଯେତେ ଜିନିଷ ଗଢ଼ା ହେଇଛି ତାକୁ ତୁମେ ବୁଝିପାରିବ। ସେମିତି ଖଣିରୁ ସୁନା ବାହାରୁଛି, ଖଣିରୁ ଲୁହା ବାହାରୁଛି, ଲୁହାରୁ ଇସ୍ପାତ ହେଉଛି। ତୁମେ ଯଦି ଖଣିରୁ ବାହାରୁଥିବା ସୁନାକୁ ଜାଣିପାରିବ, ତାହେଲେ ସୁନାରେ କେତେ ପ୍ରକାର ସବୁ ଗହଣା ତିଆରି ହେଉଛି, ତାକୁ ଲୋକେ ପିନ୍ଧୁଛନ୍ତି, ଜାଣିପାରିବ। ଯଦି ସୁନାକୁ ନ ଜାଣିଛ, ସେ ଗହଣାକୁ ଜାଣିପାରିବନି। ଯଦି ମାଟିକି ନ ଜାଣିଲେ ଏତେ ସବୁ ମାଟିରେ ତିଆରି ଯେଉଁ ପାତ୍ର ସବୁ ଜାଣିପାରିବ। ତେଣୁ ସେମିତି ସବୁ କଥା, କେବଳ ତଫାତ ହେଉଛି ସେଇ ମାଟି ତାକୁ ଅଲଗା ଅଲଗା ଆକାର ଦିଆଯାଉଛି, ସେଇ ସୁନା ତାକୁ ଅଲଗା ଅଲଗା ଗହଣାରେ ତିଆରି କରିଦିଆଯାଉଛି। ଏଇ ଜ୍ଞାନ ତୁମେ ଜାଣିଛ କି? କହିଲା ନାହିଁ, ମୁଁ ଏ ଜ୍ଞାନ ଜାଣିନି। ସେଇଠୁ ତାକୁ ସେ କହିଲା ମୋତେ ସେଇ କଥା କୁହନ୍ତୁ, ଏଇ କଥାଟା ମୁଁ ଜାଣିବାକୁ ଚାହେଁ। ତା ବାପା ବହୁତ ଖୁସି ହେଲେ ଉଦାଳକ, ଏବଂ ତାକୁ କହିଲେ ଏବେ ତୁମ ମନରେ ଆଉ ଜ୍ଞାନର ଗର୍ବ ନାହିଁ। ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ତୁମକୁ ଜଣା ନାହିଁ, ତୁମେ ତାକୁ ଜାଣିବା ପାଇଁ ଆଗ୍ରହୀ। ତୁମର ଯଦି ଜ୍ଞାନର ଗର୍ବ ରହିବ, ତାହେଲେ ତୁମେ ଭାବିବ ମୁଁ ସବୁ ଜାଣିଛି, ମୋର ଆଉ କିଛି ଜାଣିବା ବାକି ନାହିଁ। ଯେତେବେଳେ ତୁମର ସେଇ ଗର୍ବ ନ ରହିବ, ତାହେଲେ ତୁମେ ପ୍ରତିଦିନ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଜ୍ଞାନ ହାସଲ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ। ସେଇଠୁ ତା ବାପା ତାକୁ ସୃଷ୍ଟି ତତ୍ତ୍ୱ କଥା କହିଲେ। ସୃଷ୍ଟି ତତ୍ତ୍ୱ କ'ଣ? ଯେତେବେଳେ ସୃଷ୍ଟି ଆରମ୍ଭ ହେଲା, ବିଜ୍ଞାନରେ ବିଗ୍ ବ୍ୟାଙ୍ଗ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। କିଛି ନଥିଲା ଚାରିଆଡ଼େ, ଗୋଟେ ବିଗ୍ ବ୍ୟାଙ୍ଗ ହେଲା, ତା ଭିତରୁ ସୃଷ୍ଟି ହେଲା ବୋଲି ବିଜ୍ଞାନରେ ହୁଏତ ତୁମେମାନେ ସବୁ ପଢ଼ିଥିବ। ପଢ଼ିଛ କି ନାହିଁ ମୁଁ ଜାଣିନି। ସେତେବେଳେ ଯେତେବେଳେ କେହି ନଥିଲେ ସୃଷ୍ଟିରେ, ସେତେବେଳେ ପରମାତ୍ମା ପରମେଶ୍ୱର ଥିଲେ, ଯାହାକୁ ଆମେ କେହି ଦେଖିପାରୁ। ପରମେଶ୍ୱର ପରମାତ୍ମା ନିଜକୁ କ'ଣ ବହୁଗୁଣିତ କରିବାକୁ ଚାହିଁଲେ, ଯାହାଫଳରେ କ'ଣ ହେଲା, ତେଜ ସୃଷ୍ଟି ହେଲା।
आम पंचमहाभूत कहीचु क्षिति अप तेज मरुत्व्यम जानिथिबो। क्षिति है पृथ्वी, अप है जल, तेज है आलोक, मरुत है पवन एवं व्योम है आकाश। यही पंचमहाभूत समस्ते गढ़ाई वृक्ष लता आम समस्ते यही पांचटा जिनस गढ़ाई। तेणु परमात्मा जो निजक किसी नाला सृष्टि ये सब किसी नाला कहीं नथिले से परमात्मा जो निजक बहुगुणित करने चाहिए से तेज सृष्टि कर। से तेज रु कौन है ना तेज बा अग्नि ता भर जल सृष्टि है एवं जल रु कौन है ना पृथ्वी सृष्टि है। यही तीन टा हूँ मूल तत्व कौन तेज जल पृथ्वी ये तीन हूँ मूल तत्व। ये तीन रंग कौन ना तेज तेज का रंग हूँ लाल, अग्नि रंग कौन लाल एवं अफ जल रंग कौन किसी ना। तेणु जल रंग को धला भाव ग्रहण कर स्वच्छ एवं क्षिति व पृथ्वी रंग कला। तुम्हें देख जो पुरी मंदिर में तीन ठाकुर बस रंग कौन ये तीन रंग सुभद्रा हलदिया लाल, जगन्नाथ कला, बलभद्र धला। मूल तत्व सहित यही तीन ठाकुर रंगर किसी सामंजस्य अच्छी एवं यही सब कथा हूँ परमात्मा विभिन्न प्रकार रूप। तेणु से बुझेले जमती समुद्र बाष्पीभूत होकर जल आकाश को जाऊँगी, आकाश मेघ हो बर्षुची, पुणी नदी हो नदी ही बोही जाऊँगी समुद्र में पुणी मिशि जाऊँगी। आम समस्ते सेमती से परमात्मा ठार आसीचु एवं शेष से परमात्मा ठार मिशिचु। जमती नई जाकि समुद्र में मिशिगला नदी नदी को कौन अलग करहब कि समुद्र अलग करहब ना। सेमती परमात्मा सहित थे आम मिशिगला आमको परमात्मा सहित आम एक हो आमको अलग करहबन। यही सब कथा बापा उद्दालक ता पुओ श्वेतकेतु को बुझेले एवं से कथा बुझेला पर ये सब गहन तत्व श्वेतकेतु ठीक भाव बुझीपारा ना। किसी बुझिला किंतु आउ टे अधिका जाना चाहिए कहला मुझे आउ भल भाव सरल भाव ये कथा को बुझा चाहिए तू मत आहरी सरल भाव ये कथा को बुझा। सेठू ता बापा कहले ठीक अच्छे आज दिन सरला काली सकाळे तुम्हें जो सकाळे मो पाक आसो नित्यकर्म शेष करी तुम्हें गोटे पात्र किसी पानी नब पानी में किसी लुण पकईकरी मो पाक आणिक आसो। तार दिन सकाळे श्वेतकेतु गोटे पात्र किसी जल नेला तादर किसी लुण पकईकरी आसिक पहुँचला कहला मुझे पानी में लुण पकई ना पानी में लुण पकई ना हाँ ताले लुण को पानी रू काढ़ क्या लुण पानी मिशि जाइए काढ़ी केमती कहला से जो जलर ऊपर स्तर टिके नहीं चाख कौन लगुच से ऊपर टिके हाथ मारिक चाखिला कहला लुणिया लगुच कहला मझिरू टिके आंगुटे बुड़े चाख केमती लगुच से चाखिला से लुणिया लगुच पूरा तल को पात्र बुड़े आनी चाख केमती लगुच ना से लुणिया लगुच ना। जमती लुणटा पानी में मिशिगला सब जगह समान भाव मिशी लुण को पानी रू अलग करी होना सेमती आमे समस्ते परमात्मा ठारे आसीचु एवं से परमात्मा सहित एकात्म ही मिशिजा से कहला आउरी कौन उदाहरण अच्छी तापर बहुत आग्रह है जाना कहला ठीक अच्छे तुम आपको विशद भाव बुझेले बहुत व्याख्या कर बुझेले किंतु पुओ ठीक भाव बुझीपार तुम्हें देखीच बरगछ देखीच ना हाँ बरगछ देखीच ना बरगछ जो फल फले ता रंग केमती नालिया आमर कविवर राधानाथ राय लिखिं बरकत पर्णे पद्मराग फले लिखिं राधानाथ राय हूँ कविवर राधानाथ राय मरकत पर्णे पद्मराग फले कौन सी कथा मरकत मान कौन सबुज रंग बरपत्र मोटा पत्र और सबुज रंग तार बर कोली जो अच्छी बर फल आम कहूँ सीटा लाल रंग पद्मराग मणि रंग लाल तेणु राधानाथ से कथा लिखिं तो पाचिला बरकोली तुम्हें गचर जो बरकोली पाची बरफल पाची
ताको आनिक मो पाखक आस सी आनिक आसला तार दिन सका कहला यहाँ कौन बरफल ना हाँ ना तुम्हें से बरफल भांगी दे भांगीदेल कहला भितर को देख कौन देखुच ना भितर कौन छोट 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 जिनस कौन सब अच्छी ना सेटा हूँ बरगछर मंजी बरफल किए पिला मैंने भांगिक देखीच किए देखीच जो बुल देख गोटे बरफल फली आनी भांगी देख गोटे फुल ता पाक जीव छिंडेबनी कि बास्ना शुंघ कौ फूलर बास्ना केमती कौ गछर पत्रर बास्ना केमती से गछर से पत्रर कौन उपकार कौ फल स्वाद केमती ता भितर कौन अच्छी यही सब कौतूहल तुम भितर रहा दरकार रही कौन तुम अधिक कथा जापर सेमती चरक जो कहानी से कथार अच्छे मुझे जाऊना ताको पठे गुरु एपरी गोटे गछ बाछिक आण जार कौन से औषधीय गुण न सब पिला पठे सब पिला जाकि तार दिन सब घंटाए किए घंटे कि 5 मिनट किए घंटा कि 2 घंटे किए सब गोटे गोटे आनले किंतु चरक रहीगला 15 दिन बीतीगला मसे बीतीगला सी आसला गुरु तक खोज खोज पहुँचला सब पिला आसे तुम्हें कहीं आसन ना मुझे जो गछ को परीक्षा करुँची तार किसी औषधीय गुण अच्छी तेणु सब गछ लता भितर औषधीय गुण अच्छी गोटे औषधीय गुण ना गछ कि लता पाऊना तेणु मुझे पारे सी बहुत बड़ हो मेडिसिन बड़ विशेषज्ञ है सुश्रुत आ जो शिष्य सी सर्जरी बड़ है मुझे जाऊनी तेणु कहले जे से तो बरफल टू भांगी दियो भितर कौन छोट छोट कौन अच्छी सी हूँ बरगछर मंजी गोटे छोट मंजी को तुम्हें भांगी दियो से छोट मंजी भांगा बहुत कष्ट जदि बरफल को भांग एत छोट छोट मंजी ताकू एड़ी छोट एमती पोस्त ना कि पोस्त देखी किए से भाया छोट छोट कि आहरी छोट सी नखरे बहुत कष्ट गोटे मंजी की भांगला तो से मंजी जो भांगिल ताको देख ता भितर कौन अच्छी किसी ना मुझे तो किसी देखिपार ना ये छोट मंजी भितर किसी ना बोली तुम्हें कौच किंतु से छोट मंजी एडे विराट बरगछ हो तेणु से छोट मंजी भितर ये विराट बरगछ अच्छी तेणु तुम्हें यदि से कथा न जान तुम्हें ईश्वर परमात्मा को केत बुझ तेणु यही सब छोट कथा भितर बहुत बड़ बड़ कथा लुचिक रही आपको जानले जाकर तुम्हें परमात्मा को बुझीपार तेणु ये फल श्वेतकेतु बुझीपारा जी सी एत पाठ पढ़ी एत ज्ञान लाभ करते प्रकृत संसार में सब जगह परमात्मा केमती व्यापिक रही ये समग्र सृष्टि शरीर से कथा